अखन अहाँ सब सुन रहल छी जय बाबा विश्वकर्मा मुजी के शानदार प्रस्तुति। लागेला अलम सखी तिले तिले मन भर जहाँ इनके से मिले मन भर जहाँ इनके से मिले। लागेला अलम सखी तिले तिले मन भर जहाँ इनके से मिले। आवेला मजा मुलाकात में सखी रात में भाटे भतार गुजरात में लेके सूती देवर के साथ में। बाटे भतार गुजरात में लेके सूती देवर के साथ में। देहाती रिकॉर्डिंग स्टूडियो गोभी चौक चढ़ल जवानी ना होता बर्दाश्त हो इनके से करिल टाइम सखी पास हो। चढ़ल जवानी ना होता बर्दाश्त हो इनके से करिल टाइम सखी पास हो। लागेला हंसी जाला जे फंसी धरी पुलाना दुनु हाथ में। बाबा तारा गुजरात में लेके सूती देवर के साथ में। बाबा तारा गुजरात में लेके सूती देवर के साथ में। देहाती रिकॉर्डिंग स्टूडियो गोभी चौक।